जय जोहार संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी खाना खजाना मा। आज हमन बनाथन ऐसे नाश्ता जो टेस्टी तो हावयच अउ हेल्दियो हे। त हपटत कुचरत शुरू करथन अप्पे बनाए के। त कलेच रात के मैं हा भिगा दे रहें एक कटोरी चाउर और ओतकेच उड़द के दाल। त संगवारी हो, एकर टेस्ट ला बढ़ाए बर एमा आनी बानी के चीज जैसे गाजर, कांदा, धनिया पत्ती, मीठा लीम पत्ती, मिर्ची अउ टमाटर सबेच ला काट के डाल देहूं, ताकि एकर टेस्ट में कोनो कमी झन रहे। त हमन जो बेटर ला बनाए हन, ओमा घलो तड़का लगाए बर लागथे। त हमन एमा लगाबो सरसों के तड़का। संगवारी हो, तड़का लगा के एला थोड़कन मिला लेथन। तब तक तुमन चैनल ला सब्सक्राइब और अपन अपन संगवारी मन ला शेयर घलो कर देवा। हमर बेटर पूरी तरीके से बन के तैयार हो गे हे। अब अप्पे ला तो बिना चटनी के खाइच नहीं सकन, त ओकर बर हमन बनाथन फल्ली के शानदार चटनी। त एला बनाए के जरूरी सामग्री है लहसुन, मिर्चा, मीठा लीम पत्ती, टमाटर, कांदा अउ अदरक। त ए मन ला कढ़ाई में कल्हार के मिक्सी में पीस देबो। त एला भी तड़का लगाए के बाद हमर फल्ली के चटनी तैयार है। अब अप्पे बनाए के अजीबो गरीब सांचा ला गैस म चढ़ाथन, फिर एकर सब्बो खांचा म थोड़ थोड़ तेल ला रितो देबो अउ बेटर ला डाल देबो। फिर एला ढक के 5-7 मिनट तक चुरोबो। संगवारी हो, देखत हा, हमर अप्पे हा फूल गिसे अउ पलटाए के लायको हो गिसे। अब एला दूसरा तरफ ले भी चुरोबो। अब हमर अप्पे ह पूरे तरीके से बन के तैयार हो गे हे। अब बने के बाद हमन के रुकना हो गे हे मुश्किल, त हमन जाथन एला खाए बर। और तुहू मन ए रेसिपी ला जरूर ट्राई करिहा, बना के जरूर देखू। अब मिलत हन दूसरा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।